बंदनाटा गायदे आउ किए ठिया ठिया हो कहीं वंदना बोलू बोले प्रथमे बंदिली मीनावतार द्वितीय कृम मूर्ति तृतीय बंदुची बराह स्वरूप हे दंताग्रे धरिल चतुर्थे बंदई नरसिंह रूप ए विदारिल हिरण्य पंचमे बंदुची बामन मूर्ति हे बलि कुमाइल परशुराम रूप ए क्षेत्री को कलनी पात सप्तमे बंदुची श्रीराम मूर्ति हे रावण को अष्टमे बंदुची रामकृष्ण रूप ए क्षेत्री को कलनी पात नवमे बंदुची बौद्ध मूर्ति हे विजय श्री नीलगिरी दशमे बंदुची कलिंग स्वरूप दुष्ट मारी संथ पाली हीन नील कंठ वंदना करुची हे दश अवतारे देवता किए अच्छा कि आज्ञा बाप देवता ना तू आगा पचारे हा हा आउ बजार बजार मनुआ प्रसन्न धनर बजार बजार नहीं मो विमान हे बाप बजार बजार नहीं चिते गुमान बजार सुंदर प्रश्न मो बाप धन सभारे मोहित मन निज कथारे देख ठाकुर देख हुए ठाकुर पर कथार रे जेत हुए अंगार उत्तर कहिब सभार वीरवर आद्य शुणी विकर्ण पत्थर बाप हाँ कौन पचारल एटा कथार कह निज कथारे ठाकुर पर कथारे अंगार निज कथारे ठाकुर ठाकुर पर कथारे अंगार पर कथा शुणिकी किए अंगार हो जाए पर कथा शुणिकी किए अंगार हो जाए भणजा टिके रहीज तमर माछ बेंदार बोलिलानी आजिर ए जो शेष रजनी माँगर ओषागुरी यात्रा आमर जो कान भणजा आसी जो ओषागुरी परिचालना करछंती से परिचालना रे आउ आमर जो प्रहलाद जो प्रश्न पचारुछंती से प्रश्न रे मनमुग्ध होई आमर पुराणा कलाकार
ଆଦିଗଣ୍ଡ ନାହାକ ସେ ଭାଇ ପ୍ରଶ୍ନ ପ୍ରହ୍ଲାଦଙ୍କୁ 100 ଟଙ୍କା ଏବଂ ଗାହାଣୀକୁ 100 ଟଙ୍କା ତା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆମର ମନୁ ଭାଇ ସେ ମଧ୍ୟ ଆମର ସପ୍ତମ ଗାହାଣୀକୁ 70 ଟଙ୍କା अर्पण कर जय हिंद जय कला धन्यवाद हा हा आसिला जो बंधु माने कलाकार मान को उत्साहित करने जो पुरस्कार प्रदान करिसेंती आमे बा अधम कलाकार आमे केबे किछि दबार जानिनु जोटे जहा मिलियो नबार ही जानिछु आमे बा कोन देई परिबु किंतु ठाकुरंग पाखरे जदि आमे प्रार्थना करि परिबा जगतर हित पई श्लोक आसिला बृहग वाहन सैवं त्रिगचंग्र सबै गृहे पासाल बिसेक पुत्र सदा रखंतु भूपति हां ब्रू बोलंते वृषभ प्रथम आसिला बृहग ब्रू बोलंते वृषभ ह बोलंते हंस ग बोलंते गरुड़ एई तिनी वाहन होउछंती तिनी ठाकुर ब्रह्मा विष्णु महेश्वरंकर बृहग वाहन शैव त्रिकच त्रि रे त्रिशूल च रे चक्र क रे कमंडल ये तिनी आयुध होउची तिनी ठाकुरंकर हां बृहग वाहन शैवं त्रिकचंग्र सबै गृहे पासाल पारे पार्वती सारे सावित्री लरे लक्ष्मी ये तिनी ठाकुराणी होउछंती तिनी ठाकुरंकर पाटराणी हां बृहग वाहन शैवं त्रिकचंग्र सबै गृहे पासाल अभिषेक पुत्र विषेक वीर विघ्नराज सरे सनातन करे कंदर्प बृहग वाहन शैवं त्रिकचंग्र सबै गृहे पासाल अभिषेक पुत्र सदा रखंतु भूपति हां ए ब्रह्मा विष्णु महेश्वर तिनी ठाकुरंकर सपरिवार आमर पुरस्कार दाता एवं समस्त कला प्रेमी समस्त माँ कुनी कुनी छोट छुआ माने एवं ग्रामर मंगल विधान करिवे बोली बोल आनंद कबार हरि बोलो बापा कौन पचार निज कथारे देखो हेली ठाकुर पर कथारे जे मुही हेली अंगार नाम को डाकिब सभार वीर बर आद्य शुणिबे सभार नर पर कथा शुणिकी हाँ अरे गलामाला शुण दे मन अरे गलामाली रे शुण दे मन ठीक मुद रामायण मधुपदे दिए कहिण हाँ देख मारिच बोली पुणी ताहार नाम आदेश देले तांगु लंकार रावण माया मुर्ग रूप गुप्तु हिजेगे धर आजाई सीतांग आगरे करिबु तु नृत्य धरिबा पाई जिबे तांकु रघुनाथ संगते जिबे बुढ़ी वीर लक्ष्मण आसीता पंचवटी बनु मु कहरिबि हरण पर कथारे मारी जो चाली गहला रे बाप माया मुर्ग रूप को पुणी से धरिला कोदंड धर धरी थिले बाण रे बाप बाण पुणी बेधी देले जे नारायण मरी तो गला धन रे नंदन से तो पर कथारे जीवन एक कथारे नाही मन आहे सुजन आजदी एक कथारे जेबे नाही तो मन एक कथारे जेबे नाही तो
ପର କଥାରେ ଦେଖ ପର କଥାରେ କିଏ ଯିବ ମରିଣ ଖୋଜୁଛି ଖୋଜୁଛି ମୋର ପଞ୍ଚମନ ହଁ হা দেখে পর নারী পুণি পর কথারে মরিযিব বাড়ি পর ভাই বউকুরে করিলা হরণ কি বাড়ি সঙ্গে পুণিরে শ্রুগিবর লাগে রণ হ্যাঁ নব পরাব রামচন্দ্র পুণি বিন্ধি দেলে বাণ হ্যাঁ পর কথারে সেত গলা মরিণ হ্যাঁ পাইব কি তোর মন মো বাপ ধন পাইব কি তোর মন যাহা কহি গল বারে ন পায়ে মন কিহে ন পায়ে মন আউ কেউ পরিছিলে দেব কহি শুনিবে সকল জন হে গায়ক আদ্য শুনিবে সভার লোক ভাই আজি কেতে পরি কহিলে রে নঘেনু কুমার নঘেনু কুমার সহস্তে ছেদি মিশির কের কুমগির কেতে আজি কেতে হে মু কেতে পরি কেতে বরি কহিলে রে নঘেনু কুমহর সহস্তে ছেদি মিশির কের কুমগির কেতে ভাদ্রু ভাদ্রু শত্রু সে মোহর ভাদ্রু শত্রু সে মোহর ভাদ্রু শত্রু সে মোহর তানা মন মুখে ধর ছাড় ছাড় রে পামর আজ ଯିବୁ ଜମପୁର କେତେ ପରି କହିଲେ ରେ ନଘେନୁ କୁମାର କେତେ ପରି କହିଲେ ରେ ନଘେନୁ କୁମାର ସହସ୍ତେ ଆଉ ପର କଥାରେ କିଏ ରେ ଗଲା ମରିଣ ଆରେ ଗଳା ମାଳି ଭାରତ ତୁ ଶୁଣ ବୀରବର ପୁଣି ମାନି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବୀରବର ପୁଣି ମାନି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବାପ ଗାନ୍ଧାରୀ ମାତା ତାଙ୍କୁ ରେ ଥିଲେ କହିଣ ঠিক আরে গলা মালি তুই করিবু কর্ম উলগ্ন হই যেবে আসরে নন্দন হ্যাঁ যেবে মু নেত্রে তোতে দেবী দেখিণ ঠিক বজ্র হই যাব তোর শরীর জাণ হ্যাঁ আউ ন মারি পারিবে পাণ্ডব পাঁচ জন ঠিক মায়া ধর মায়া ভিআই দেলে বহন হ্যাঁ উলগ্ন হই যাউছন্তি দুর্যোধন বাটরে যাই দেখিলে যে নারায়ণ হ্যাঁ আহে দুর্যোধন কুয়াড়ে যাউছ ঠিক এমিতি অবস্থারে জিয়ে যে দেখিব হ্যাঁ বহুত লজ্জা তুমি জীব পাইণ হ্যাঁ হইকে মা পাশকু লগ্ন হই যাউছ বহন ঠিক সেদিন দুর্যোধন জানি ন পারিলা বাপরে কদলী বট গোটিয়ে সে গুড়াইলা হ্যাঁ মার আগরে সে গলা পহঞ্জি ঠিক নেত্র খোলি গান্ধারী রে দেখি দিয়ন্তি হ্যাঁ কেড়ে কথা কলু কেড়ে কথা আরে দুর্যোধন ঠিক তোর মরণটা সেঠারে রে গলা রখিণ হ্যাঁ জানি দব যেবে পুଣି
से शुणी थिला हाँ कदली पटुका पुणी से बांधी गला हाँ मरिण तो से हु गला बा बधन से तो मरी गला दुर्योधन हाँ